नमस्कार, हम हैं अनूप नारायण सिंह। रउरा सब देख रहल बानी बिहारी खबर के डिजिटल प्लेटफॉर्म के। हमनी के साथे बानी बिहार सरकार के कला संस्कृति युवा विभाग के मंत्री जितेंद्र कुमार राय जी। चर्चा में बानी मंत्री बनला के बाद जौना तरह से यहाँ के फटाफट फैसला लेतानी, काम करतानी। महागठबंधन के सरकार में एगो नया युवा चेहरा के मंत्री बनला के फायदा भी सामने असर ओकर पड़े लागल बाटे। जैसे कि रामचंद्र माझी जेकरा पद्मश्री पुरस्कार मिलल, जे भिखारी ठाकुर के नाच मंडली के एकमात्र जीवित कलाकार रहे हैं। तुजारपुर के यहाँ के क्षेत्र बा नागरा के मढ़ौरा विधानसभा क्षेत्र के, उनका बीमारी की स्थिति में इलाज हो जाता टे, राजकीय सम्मान के साथ उनका अंतिम संस्कार होता। ऐसे में बहुत सारा खिलाड़ी बा लोग, बहुत सारा ऐसा कलाकार बा लोग जेकरा अब जितेंद्र कुमार राय जी से बहुत सारा आशा बा। मंत्री जी हमनी के साथे बानी, आई जान ली मंत्री जी, रामचंद्र माझी के जौन मामला बा, चाहे वहाँ के पद्मश्री मिले के बात होके, चाहे वहाँ के इलाज के बात होके, सुकून मिलत ताटे कि रउरा राज में कम से कम रामचंद्र माझी गुमनाम ना मरले हैं। देखिए, अब तो हमनी के बीच में ना रहलन, ए चलते हमनी के तो बहुत प्रयास कैनी सकी हमनी के साथ रहस। सबसे बड़ा चीज बा कि भिखारी ठाकुर जी के एकमात्र साथी वो बचल रहन। हमनी के उम्मीद रहे कि कुछ समाज के और आगे मौका देतन जाने के, क्योंकि भिखारी ठाकुर जी जौन भोजपुरी में काम कैलन वो देश ही ना विदेश तक ले प्रचार में बा आज भी। तो हमनी के प्रयास कैनी से एगो, लेकिन भगवान के मर्जी ना रहे, वो हमनी के बीच में ना रहल बात कलाकार के बिहार के संस्कृति के। तो तय मानिए कि बिहार के जे भी कलाकार गांव में बसता, जे बिहार के संस्कृति के हिसाब से ठुमरी, सोहर, होली, छठ, ये सब जे भी गाना गा रहल बा, वो सब तमाम लोग के जे लोग गायक के रूप में बा, वो सब लोग के हमनी के प्रयास रही कि आगे बढ़ावे के काम करें और वो लोग के उचित स्थान जौन वो लोग के हुई ओजा तक पहुंचावे के काम करें। जितेंद्र राय जी, एगो बड़ा सवाल बा, जब रउरा मंत्री ना रही तो ये सवाल के बार बार उठैनी कि जहाँ भी बिहार महोत्सव हुई, बिहार के कला संस्कृति के बात हुई, वहाँ भोजपुरी, अंगिका, बज्जिका, मैथिली और स्थानीय स्तर पर जो कलाकार बा ओकरा मौका मिली, चाहे दिल्ली के मंच होखे, चाहे कहीं भी बिहार के प्रतिनिधित्व के हो। ये पर कितना कायम रहे रउरा? ए पर पूरा कायम रहे, चूँकि अगर बिहार दिवस या कोई भी बिहार सरकार के द्वारा आयोजित कार्यक्रम होता तो कर पूरा मकसद तो ये बा कि बिहार के जौन संस्कृति बा ओकरा के वहाँ तक पहुँचावे के। तो ये काम के निश्चित रूप से हमनी के करे के काम करें। रउआ निश्चिंत रही, ये बिहार के जौन झलक बा हमनी के गांव में ओकरा के ओजा तक पहुँचा के ओजा के लोग के बतावे के काम करें। कला संस्कृति के साथे साथे खेल डिपार्टमेंट के मंत्री बनी, एगो खिलाड़ी के 1 करोड़ रुपया बिहार में कोई सोच ना सकत रहे। ये फैसला लेवे में कहाँ से रउरा ताकत मिलल? ताकत हमरा बुझाइल कि ये बहुत पहले से पुरस्कार राशि मिलत रहे। आगे एकर फिर से रिवाइज होके के चाहिए कि ज़्यादा से ज़्यादा खिलाड़ी में उत्साह रहो, अब बिहार खातिर ज़्यादा से ज़्यादा मेडल लेके आओ, तो हमने के काम के कोई। चलिए, आखिरी सवाल, महागठबंधन के सरकार बनला के बाद रोजगार के बात होता। 10 बजे सरकारी कार्यालय में कर्मचारी लोग के पहुंचल अनिवार्य हो गई बा। तमाम तरह के सरकारी कर्मचारी में कम से कम जनता के डर व्याप्त हो गई बा। इ नया बदलाव के कवना रूप में लेता एकरे के तो हमनी के कह रहल बानी सब कि मंगल राज, आ कुछ लोग कह रहल बा जंगल राज। इ जनता के सरकार बा, एमे जनता देख रहल बा, जनता के सुविधा खातिर प्रशासन चुस्त दुरुस्त करल जा रहल बा। आ धीरे धीरे देखी आगे इंतजार करी और भी ऐसे बेहतर हुई। यहाँ के बानी जितेंद्र कुमार राय जी, बिहार सरकार के कला संस्कृति युवा विभाग के मंत्री, और यहाँ के साफ मानल बा कि जे नया सरकार बा महागठबंधन के आम जनता के प्रति समर्पित बा। विपक्ष तमाम तरह की आलोचना करते रहे, लेकिन जे आम जनता रोजगार के मुद्दा पर, सुरक्षा के मुद्दा पर, बिहार के खुशहाली के मुद्दा पर ये सरकार के ले आइल बटे। सरकार अपना वादा के पूरी तरह से पूरा करी और खिलाड़ी और कलाकार खातिर यहाँ के डिपार्टमेंट पूरी तरह से कृत संकल्पित बटे। कोई भी व्यक्ति सीधे आके यहाँ से मिल सकता, अपन विचार दे सकता। मिलल जाए यही चैनल पर कोनो नया शख्सियत के साथ। तब तक खातिर देही विदा, नमस्कार।